आज बंजारा मीडिया देखरे राम करतो। आज हम मिंचाळ तांडेमे अंबा भवानीर एक भगत महादेव महाराज करतानी। आज वो भी एक भगत कुण कतो कतराको माणस एकदम नानकी वयसेमे कम एक भगत आये दाड़ेमे आज अतरा एवढी ईटे फेमस वेमलो छ। आज वो फेमस वेमलो छ वा कतो देखी कुणसी मंत्र शक्ति आचो बला काई छे। वो जेरे जगोन केवल लिंबू अन याडीर नायेर भंडारो अतरामे देखी खाकेम पाक करतानी मेलमेले छ। असो एक भगत मिंचाळ तांडेम, केसाळा तांडेम जात्रा, वो जात्रा बारेमे उनोर अभिप्राय काई छ? कसकोण आज मिंचाळ तांडेर महादेव महाराज कच। आज वो काई काई कच, उनोर अभिप्राय काई काई कच, कसकोण भी आज डिटेल्स आज बंजारा मीडिया मुखांतर उन तिळचार प्रयत्न कराचा। महाराज, तमनु बंजारा मीडियामे स्वागत कराचा। धन्यवाद। महाराज, आज काई आपण एक धनसिंग महाराज काळिका देवीर एक जात्रा वेरो छ, केसरा 3 नंबर तांडे। ओर बगे तमार अभिप्राय काई? अभिप्राय काई छेनी। आज आपण बंजारा समाजेमे, विजयपुर जिल्लेमे आज महाराज हो कतो मोट मोट महाराज भी छ, भगतो भी छ। आज उनेर जात्रा बगे अभिप्राय काई कतो तू मन पूछो, तो अभिप्राय काई बा कतो उनेर जात्रा छ कतो मार जात्रा छ जू। आज वत कालिका देवी छ, आत मारकन अंबा भवानी छ, से देवी एकच केताणी, से जात्रा मन एकच केताणी मार मनेमे विचार करू छु म वरतागी, ऊ नाळी, ई नाळी क जको मारकन छेनी। सेर जात्रा एकच जात्रा, से जात्रा मारच जात्रा, केताणी म मार विचार ही छ। महाराज, अबे तमुन भगत वो जात्रान जाणू करतो तमुन काई इन्वाइट किदे छ काई, जे अबे धनसिंग महाराज तमुन इन्वाइट करमले आनो करतानी? करमलेच भी, करमलेच। आज हमाती घण मोट छ, मोट छ तो भी हमेन आव्हान करमलेच। करमलेच कतोय आज बंजारा मीडिया आताणी चिनक तमार विचार काई छो जात्रा बगे करन के, तो हमार विचार काई छ ऑलरेडी म हम कळा नाके था तमेन बंजारा मीडिया मुखांतर। आज र जात्रा घणो आचो तराती वच। आज एक ऐतिहासिक कार्यक्रम भी रच। आपण बंजारा समाजेर एक एक भजनो भी रच। अन वो जात्रामे सायोरार लोक भी आवच, हमी आमाचा। आज धनसिंग महाराजेर भक्तादेव भी आव, हमार भक्तादेव भी आव, आताणी याडीर दर्शन लेमा, आज याडी उनेर आशीर्वाद लेमा, लेताणी आपण अन्न प्रसाद कर लेताणी से भळन एकेन एक जेर जेर तांडेन होटो फराकेन मग येसो। महाराज, हजी एक आपण अबे काई धनसिंग महाराजेर नेतृत्वमे काई चालू छ, केसरा 3 नंबर काळिका देवीर काई जात्रा चालू छ। आज 3 वर्षेमे कोना गंगा स्नानेन जावे। एर बगे तमुन काई माहिती छ महाराज? माहिती छ, माहिती छ। हमी उंदाड़ पालकी मित्री उंदाड़ गेते बलाय जना। हमेन आव्हान इती जना गेते। जो हमेन माहिती काई बा कतो प्रति 3 वर्षेन एक हप्ते पालकी निसरच। 9 तारीखे नदीन जावच, 10 तारीखे गंगा स्नान वच, वत करलेताणी, 10 तारीखे होटो आवाळच। हमी आरेचा, तमी आव नदीन। ई काई जात्रा, काई मेन जात्रा कन्ना छ काई मालूम तुम्हाला? मालूम छ, मेन जात्रा कन्ना छ बा कतो जुलै 14ನೇ तारीखेन होम हवन छ, 15न महाभोग छ। महाभोग छ, वत एक सायुरार जनसंख्या, सायुरार लोक भळच आपण समाजेर, हलवार दुसर समाजेर, से समाजेर भळच, हमी आरेचा, तमी आव, आताणी याडीर दर्शन करलेन जामा। महाराज, तम एक सायुरार जन भक्तादिव आवच केरे। अजमा तमार एक अनुभव प्रकार कतरा माणस आबो, भक्तादि कतरा आबो? अब वो धनसिंग महाराज आज कैको दाड़ेर ऐतिहासिक स्थळे पर छ कतो, वो लक्का दिटे भा कतो एक 10 ते 11 हजार पब्लिक भळणू केन छ मन, मार अंदाजेनी। मन तो कोई केमले कोणती। अन म एक वर्ष जामलो छु, पण अतरा गे कोणती। पण एक वर्ष गे जे प्रकार मन मालूम तो अबेरे पब्लिक सिटी पर देखो तो 10 ते 11 हजार माणस भळत पर्यंत केसो। आज भक्तादिवने एक महाराज येताणी सेन आव्हान देरी येनी का कतो हर एक माणसेन आव्हान देरी हनी। जे सारू आज हमारे काई विचार किदे ता कतो हमार मुखांतर, व्हाट्सएप मुखांतर, इडू फेसबुक मुखांतर, आज बंजारा मीडिया मुखांतर हम काई किदे ता, सेन ऊ महाराज दजो काई, हमी दजो कोनी काई, सेन आव्हान देरे ता, काई भा कतो हमी आरे ता, तमी आव, से भक्ता देवनेन हमार मुखांतर बी चिने पूछणु केताणी हमी किदे ता, हमी आरे ता वो जात्रान, तमी आव, आताणी भागी येताणी, आशीर्वाद लेलेताणी, याडीर आशीर्वाद लेलेताणी, से धन्यवाद येताणी, आपण घरेन जे जे आयर ता, से भळन आव, हमी आरे ता, तमी आव। आज महादेव महाराज एक काई केवा कतो, महाराज जेर जेन जेर जेन एक करलेर वसेर, सेर भातानी किदे बा कतो वगटे में बलार रच कछु कोन काई से कोन। आज महादेव महाराज वसे एक गुणार महादेव महाराज काई आज धनसिंग महाराज जात्रा भी आव्हान करमलो छ। से अन हमार बंजारा मीडिया टीमे वडीती हम से आरे ता, अन याडीर आशीर्वाद, धनसिंग महाराज आशीर्वाद सेवा लेलेन जाणू करन केतानी बंजारा मीडिया ती सेन विनंती करत। धन्यवाद। Thank you महाराज। धन्यवाद।